नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग। स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके एकदम ज़बरदस्त भोजपुरी मैटर और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के आप बढ़िया ढंग से गायकी कर देतानी तो गाना 100% बच जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, मन पसंद के मैटर नहीं खे मिलत, तब भैया अगर हमरा चैनल पर आ गई बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं खे। रउआ जैसन भी मैटर चाहत हो कब लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के फर्स्ट क्लास के मैटर मिली। काहे कि हम हर तरह के सॉन्ग लिखेनी, ट्रैक पर भी और नया ट्रैक भी, हिंदी सॉन्ग भी और भोजपुरी सॉन्ग भी, कोनो प्रकार के मैटर, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, कोनो प्रकार के मैटर हुआ लिखवावे के बा बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकिले भैया। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और कहल चाहब कि चैनल पर नया बन तो चैनल के सब्सक्राइब कर लेम, बेल आइकन प्रेस कर लेम, ताकि हर रोज़ रुआ के नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मैटर हिंदी धुन पर बाटे। हिंदी धुन पर एगो गाना आई रहे, अरे लाखों आशिक मर जाते हैं मेरी एक मुस्कान पे, अब मेरे जैसा कोई नहीं है सारे हिंदुस्तान में। यह धुन बाटे। लेकिन देखी कैसे गाओ बा कि प्यार में तो हरा पागल बन के रहिल जनुआ जागल, चले पता ना मिलते नजरिया कौन रोग बा लागल। अरे प्यार में तोहरा पागल बन के रहिल जनुआ जागल, चले पता ना मिलते नजरिया कौन रोग बा लागल। सन कवले बा हमर मनवा पौआ के तोहरा छागल, सन कवले बा हमर मनवा पौआ के तोहरा छागल। अरे प्यार में तोहरा पागल बन के रहिल जनुआ जागल, चले पता ना मिलते नजरिया कौन रोग बा लागल। सन कवले बा हमर मनवा पौआ के तोहरा छागल, सन कवले बा हमर मनवा पौआ के तोहरा छागल। तब भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा। मिला तनी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। वीडियो पसंद आई तो लाइक करब, कमेंट करब। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।